बीजापुर जिला में पुलिस और डीआरजी के जवान मन सुरक्षा बल के जवान के संग जब काली तलाशी अभियान में निकले रिहिन हे, तो ओमन ला मिरतुर कैंप से तिमेनार के बीच में कच्चा मार्ग में दो विस्फोटक बम बरामद करे में सफलता हासिल होइस। पुलिस अधिकारी मन बताए हें कि बीजापुर जिला के मिरतुर थाना क्षेत्र ले तिमेनार के बीच में सुरक्षा बल के कैंप बनाए गए हे। इही कैंप के रास्ता में मिरतुर तिमेनार मार्ग में 5-5 किलो के दो विस्फोटक नक्सली संगठन मन डहार ले छिपा के लगाए गे रिहिस हे। लेकिन तलाशी अभियान में निकले जवान मन जब ये विस्फोटक बम ला देख लीन, तो तत्काल जमीन से खोद के ओला उहें निष्क्रिय कर दीन, जेकर से एक बड़े विस्फोटक घटना ला टाले में सफलता मिलिस हे। ये घटना के बाद से आसपास के पूरा इलाका में सुरक्षा और चौकसी अउ बढ़ा दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।